रखे जबरदस्ती लड़की कहती है रलसिए जो हम रहे ते घर में रहे हम दूसरा ठोई ना जाए। अब का कैले बालो जब मुआ के अब राता राती फूंक दले बालो ओकरा बाद बिहान हनु हम लड़की के पढ़ौले लिखौले रहनी है दहेज दे का कोयले रहनी है आ 5 लाख रुपया खातिर जियते ले जाकर बांसबार में ले जाकर लोग बहुत विधवत के साथ ये जो घटना हुआ है बहुत गलत हुआ है। बिहार सरकार से हमको ये चाहिए कि न्याय मिलना चाहिए। हमको बिहार सरकार से पूरा न्याय चाहिए। और बेटी पढ़ाओ बस इसीलिए माई बाप पढ़ाई और लिखाई पोस पाल के बड़ा करी और शादी ब्याह कर दिए। ससुराल वाला दहेज के लिए जला दिए मार दी यही खातिर के बेटी पोसी और बुलेट गाड़ी खातिर और दहेज खातिर मरला बड़ा संजाल मारला के बाद फोन नहीं खस कैले हो दादा रोता रोतिया फूक डाला बारे सो गोइटिया से। हम बानी अजय देहाती रउआ देखत तनी पूर्वांचल भोजपुरी न्यूज। आज हम पहुंचल बानी जिला कुशीनगर क्षेत्र बिशमपुरा में और वहाँ से एगो ऐसा घटना निकल के आ रहा बा कि एक लड़की के शादी जौन बा कि बिहार में भी रहा और जौन बा कि वो लड़की के हत्या कर दिया गया बा और बारी देवरिया में और जौन बा कि वो लड़की के हत्या कर दिया गया बा और जला दिया गया बा। ताई हम परिजन से मिलकर और जौन के एकरा बारे में जाने की कोशिश करतनी तब बानी लड़की के माता जी तो हम यहाँ से बातचीत करतनी। तो ये बताई का भई रहा कब के घटना हो? हम घटना का बता सकी हमरा लगा फोन नहीं खे आइल फोन आइल बा कब एने से मिलौले बालो तब ओने से फोन कैले बड़े संजय आके देख जाए बुढ़ियो लड़की के पेट में दर्द होइल बा आके देख जा। अब राती खनिया हम के जाई हमरा घर के मर्द मानुष नहीं खे पहले ही कहत रहल जे तोरा के ना रखे जबरदस्ती लड़की कहती है रलसिए जो हम रहे ते घर में रहे हम दूसरा ठोई ना जाए। अब का कैले बालो जब मुआ के अब राता राती फूंक दले बालो ओकरा बाद बिहाने हमरा 6 बजे हमरा के फोन कैले बालो जे आके देख जालो गिन ऐसा बात हो लाश जर गइल बा। तो मतलब शादी कितना दिन हो गल शादी के? तो 4 साल बोल बा 2019 में के शादी रहा है 19 अप्रैल के 2019 में के। तो देख सकता नहीं कि परिवार में मतलब एकदम मातम छा गइल बा काहे से कि परिवार में अकेले रहली लड़की वो 2 दियादिन रहली ऐसन एगो बड़ दियादिन बिया 3 भाई के बीच में एगो बहन 3 भाई के बीच में एगो बहन रहल मोटरसाइकिल दहेज के डिमांड रहलो मोटरसाइकिल दिया रहला सिकड़ी अंगूठी 3 गो 2 लाख रुपया दे देले रहनियो मोटरसाइकिल सिकड़ी अंगूठी सब देले रहनियो और दहेज के लेके पहले से आपको धमकी मिलता कि ऐसे कुछ और दहेज मांगत रहले सन और दहेज चाहिए दहेज के लिए हत्या कैले वालो दहेज खातिर जी। और जमे कि कौना जगह शादी भई रहल राव हथुआ थाना पड़ेला बड़ी देवरिया बड़ी देवरिया बोलेला। लड़का के का नाम? रंजीत ठाकुर उनके पिताजी के अर्जुन ठाकुर। तो अथी रंजीत ठाकुर एबरा घर पे बड़े बड़े दुबई है जले उनकर हुकुम ना मिली तले ऐसन कार ना होई जले के बखेड़ा ना दिलो एक बाद ओकर कौन बात बाटे जब बेटी भुला गईल रिश्ता कैसन अब रिश्ता एको नहीं खी जानत। तो सरकार से मतलब का चाहतनी न्याय के मांग करतनी? हम ये मांग करतनी जितने हमारा चाहिए जो लोग का साजा चाहिए हमार लड़की चाहिए ना साजा तो लड़की और लड़की ना तो साजा इतने चाहिए हमरा कोनो कुछ ना चाहिए। ऐसे धमकी उमकी मिलत ल पहले धमकी तो अबे देता लो जे लड़का बाटे बाहर वही लोग के आसपास में बा कहता लो जे केस फौजदारी करबू तो तारा लड़का का मार के निकाल ले जहाँ फेंक दे जाए नहीं का वो दुबई है वो बड़े उनका भसुर के लगे आगल बकरा भसुर कहताटे ई बात लड़का नहीं के कहत ओकर भसुर कहता। का नाम है उनके? बसाहा ठाकुर।
तो कहीं ना कहीं देखत हन कि समाज में इतना दरिंदगी फैल रहा बा कि जौन बा कि दहेज के कारण एगो लड़की के हत्या कर दिया जाता है और जौन बा कि आज देखी परिवार में पूरा मातम छल बा और ये परिवार बा मोटरसाइकिल दियाइल बा, सोना का सिक्कर दियाइल बा, 3-4 गो अंगूठी दियाइल बा, दहेज में दिया बा। दहेज में दियाइल बा। आ तब कहता लो जे ना 2 लाख से ना हमनी के चाहिए, हमनी के 5 लाख दहेज चाहिए हनु। आ ना दहेज 5 लाख ले अबू तो तारा का मारे जा, मुआब जा, चाहे फसरी लगा के मुआ दे जा, चाहे जहर दे के मुआ दे जा, बाकी तू 5 लाख रुपया ले आव। थाना पर गए में जा रहा। हाँ हमनी के थाना पर गोल बनी जा, कार्रवाई हुआ थाना कार्रवाई ये भौगे जे दहेज पर लागू कल गए, लागू कल गए जे अथी हेतना रुपया मांगता लो 5 लाख आ जिंदे जरा के नातिन के हमरा मुआ देले बालू। तो थाना पर सुनवाई हो गए तो थाना वाली तो वही में उनके लगाव बा। अर्जुन बर्तन सर्तन कुली धोएली, चौका बर्तन करेली, खाना बनावेली, दाढ़ी हजामत हमने के ठाकुर के जात हैं जा दाढ़ी हजामत बनावे लालू मेल में लाओ बा। कल गए जी 120 धारा का धारा लगावो तो जो के सीओ साहेब बात ना सुनू मन हनु। कहता रे ऐसा नहीं होगा, कुछ ले ले 2-4 लाख रुपया ले ले, केस के राफा दफा कर दीजिए हनु। तो हमने के बोलू ही जाए ना राफा दफा ना हुई। एगो लड़की रहल या, 3 गो नाती में एगो लड़की रहल या हमार हनु। बड़ी आदमी एथी से पलले पोसले रहल हनु। कवना बात से ये तरह कैले बालू आ सूचना भी नहीं खेलो दहले। एनहे से फोन हमनी के 15 दिन बीत गइल बा। ये लड़की के घर से का बात हो जो कर समाचार नहीं खे मिलत। तो हमार नौतिन पतो छोटा वाली बाड़ी हुए फोन कैले बाड़ी तो उनका और से ओकर ननद बोलले बिया जे लड़की के सीरियस बा, तबीयत खराब बा, हॉस्पिटल में भर्ती बिया, आके मिल लोगिन। मिले का पहले 10-11 बजे फोन कैले बिया तो 10-11 बजे जवाब देले बिया, ननद जाकर मिल लोगिन। आ सुबेरे हमनी के जाए खातिर गाड़ी घोड़ा खोजता नहीं जा, मायके वाली हमनी के हई जा गाड़ी घोड़ा खोजता नहीं जा। तले की का कहले बार से जे रातिया खनी के लाश ले जाके गांव से कुछ दूर पर सवारी में ले जाकर जिंदे जरा देले बालू। हाँ जिंदे जरा देले बालू नातिन के हमरा। मतलब मरले पिटले रहलो ओकरा बाद सब सांस रहो तब जिंदे जरा। हाँ जिंदे जरावले बालू हनु। ओकर मुआवल बिया तबे हमनी घर फोन ना कवेलो, कोनो सूचना ना कवेलो हनु। हाँ रिश्तेदारी से सूचना हमनी के मिलल बा। सबके मांग का बाटे? मांग हमनी के ये बा जो हमनी के फसिला करो लो, फसिला करो लो आ ओका सजा दे लो। ना सजा दिलो तो रुपया पैसा 71 से 2-4 लाख ले लोगिन, राफा दफा कर लोगिन। तो ये तरह बेटा सन के मन बिगड़ जाई। कोनो भी अमीर गरीब अपना लड़की के शादी करी तो दहेज के लिए जरावल जाई, फांसी लगावल जाई, मुआवल जाई। ये न बेटा करता लो हनु। हाँ हमनी के फांसी चाहिए कि तो हमारा लड़की के जान का बदला में जान हमनी के एथी करो लो, आ ना तो हमारा लड़की दे लो, आ ना तो फसिला करो लो। ये चाहिए। कहीं ना कहीं देखता नहीं कि जौन की सरकार कर रही है कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, और बेटी के साथ जौन की बहू बन के जाती है तो ओकरा के घर में जला दिया जाता है। पे सरकार विशेष रूप से ध्यान दे करके और यहाँ के सबके मांग बा कि हमनी के साथ न्याय होखे के चाहिए। तो कहीं ना कहीं जौन की परिवार बहुत पीड़ित बाटे और दुखित बाटे। और जौन की ये परिवार में एगो मतलब परिवार में 3 भाई के बीच में एगो लड़की रही है, ठीक ना। आई सब दर्द समझ सकल जाता कि मतलब कि जहाँ 3 गो भाई में एगो बहन होके वो बहन के लाड प्यार कितना होई, और जौन वो बहन के जरा दिलो तो भाई के ऊपर का बीतता, तो महतारी बाप के ऊपर का बीतता, ये सब रउआ समझ सकता जान। और ये वीडियो का रउआ सब आगे ज्यादा से ज्यादा शेयर करी। और बिहार के घटना बाटे और जौन की उत्तर प्रदेश की ऐसी घटनाएं जो घट रही है उन लोग का मतलब इसमें क्या कहना है, जो कि आइए जानते हैं कुछ लोगों से। तो मतलब ऐसा घटना भइल बाटे पे का कहे बाप के? यही पे यही कहे के बा कि बस जान के बदला जान चाहिए। सरकार से हमनी के न्याय चाहिए, सरकार से न्याय चाहिए हमनी के कि बस सरकार बोलता है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, बस इसीलिए माई बाप पढ़ाई और लिखाई पोस पाल के बड़ा करी और शादी ब्याह कर दिए, ससुराल वाला दहेज के लिए जला दिए मार दी। यही खातिर के बेटी पोसी। और जैसे जाके 8 बजे से लेकर के थाने पे ये लोग 5 बजे ले बैठे रहो, लोग कोनो सुनवाई ना होते रहुए। ससुराल वाले अर्जुन ठाकुर एक लड़की के मार और के 5 लाख रुपया ले जाके थाना पे दे देला बड़न। और बोलो तो पुलिस वाला साइड से बोल के साइड में ले जाकर के हमारा घर के लोग से बात करते हुए कि 2 लाख रुपया ले लो, केस के रफा दफा कर दे लो। 2 लाख रुपया से लड़की के जाना चाहिए, पैसा से जान नहीं, जान के बदला जान चाहिए, ना तो न्याय चाहिए।
तो देख सकते हैं वो सब कि ऐसा घटना समाज में हो रहा बताए और लोग से भी जाने के चाहे कि हम भैया आप इसी गांव से ना क्या कहना चाहेंगे हम लोग यही कहना चाहेंगे कि जिस तरह मतलब जो घटना हुआ है बहुत गलत हुआ है। बिहार सरकार से हमको ये चाहिए कि न्याय मिलना चाहिए जी। हमको बिहार सरकार से पूरा न्याय चाहिए जी। और बताइए मतलब ऐसा घटना होता तो क्या ऐसा होखे के चाहिए? ऐसा ना होखे के चाहिए। बेटा लोग का मन चढ़ता ये कुछ जरावत आलो मुआवत आलो हनु देखी हमनी के बिशनपुरा का रहे वाली बानी जा बिकाऊ ठाकुर के बेटी है एक एगो बेटी रहल या 3 गो लड़का रहल हसन। वो ससुरा वाली के दहेज दिला बानी जा 2 लाख रुपया दी आइल बा, सीकर दी आइल बा, गाड़ी दी आइल बा, 4 गो अंगूठी दी आइल बा आ 5 लाख रुपया दौड़ दौड़ कहत रहसन जे जाकर अपना मायके से 5 लाख रुपया ले आइए ना तो हम मार के जला देंगे, फांसी लगा देंगे, ना तो लाइए रुपया। वो लड़की बोलती है जो हमनी के गरीब घर के लड़की बानी जा हमनी के कहाँ जूरी हमरा मौके वाली ना दिलो हमार आमा पापा बालो गरीब कहाँ हमनी के जूरी जो हमनी के देव जा 5 लाख रुपया जब रहे तब हम यही घर में रहे बोल जो रही करत रहल हनु हम लड़की के पढ़ौले लिखौले रहनी है दहेज दे का कोयले रहनी है आ 5 लाख रुपया खातिर जियते ले जाकर बांसबार में ले जाकर लोग बहुत विधवत के साथे फूकले बालो पेट्रोल डाल के टायर डाल के हनु बांस का कोठ में लोग खोर खोर जरौले बालो हमनी के हाल नहीं खेलो दहले हमनी के फोन कौनो नहीं खेलो कहले जब हमनी के दखले पानी जा 15 दिन हो गई लड़की के घर से कोनो समाचार ना मिलल तब हमनी के जी से फोन लगौले बानी जा तो गाँव में के आदमी के सूचना दहले बा जे आपका लड़की के जला के जिंदा जला के मुआ देले बाले इतना बाटे। तो बना रही हमारे वीडियो पर, वीडियो के आगे ज्यादा से ज्यादा शेयर करी और कमेंट में बताई।